पावन धरधाम ग्राम मोरीद में सुंदर शिव महापुराण कथा प्रारंभ होय बर जात हे। आप सभी श्रोता समाज से निवेदन है, गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। तो आइए कथा आरंभ करें। माँ तुलसी का आरती से कथा आरंभ करेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। धन तुलसी पूरन तप कीन्हो, सालिक राम बनी पटरानी। जाके पत्र मंजरी कोमल, श्रीपति कमल चरण लपटानी। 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 तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। धूप दीप नव विध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। धूप दीप नव विध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। धूप दीप नव विध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। धूप दीप नव विध आरती, पुष्पन की बरसा बरसानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। 56 भोग छत्तीसों व्यंजन, बिन तुलसी हरि एक न मानी। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान दीजय महारानी। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान दीजय महारानी। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान दीजय महारानी। सभी सखी मैया यस गावे, भक्ति दान दीजय महारानी। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। तुलसी महारानी नमो नमो, हरि की पटरानी नमो नमो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। सीतानाथ समारंभां रामानंदार्य मध्यमां अस्मदाचार्य पर्यंतां तस्मै श्री गुरु परंपरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्य कोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्व कार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ गौरी शंकर शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल माँ शंकर भगवान की जय। तो आइए, सुंदर पाँच दिवसीय शिव महापुराण कथा का आयोजन पावन धरधाम ग्राम मोरिद में श्रीमान नरोत्तम साहू जी और श्रीमती सरस्वती माता जी कृपा से सुंदर पाँच दिवसीय भगवत कथा का आयोजन। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोलो माँ शंकर भगवान की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोलो माँ शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। शीतला मैया की जय। जय बोलैया की जय। कथा सुनैया मन की जय। घर में सुतैया मन की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन जाय गौरा। देवी अउ देवता बनाय बर अतका बड़ कथा का आयोजन होय हे भाई। ये कथा होथे ते काबर हे? मानव तन बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये वेद पुराण बने ते केवल मानव तन बर, राम भजन के कारण, अउ केवल मनुज शरीर। या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। त मानव तन ह विवेकी तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन उद्धार करही करही, दूसरा जीव घलोक उद्धार कर देथे। यहा नानमुन बात हे। अउ दूसरा जीव अपने के उद्धार नइ कर सके, ते दूसरा के करही वो? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मानव तन बड़ा विवेकी तन हे। ये तन ल पाके घलोक भगवान के शरण में नइ गे, गुरु के शरण में नइ गे, त फिर ये जीवन बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अब ओकरे बर ये वेद पुराण बने हे। कलयुग में ही सार हे वेद अउ पुराण। हाँ, कलयुग में भगवान हा प्रगट होही कबे नहीं, त अइसन बात नहीं। काबर ओतका हमन करमे नइ करे। त भगवान के रूप का हरे? इही वेद पुराण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव पुराण हे ते शिव जी के शरीर, रामायण हे ते राम जी के शरीर, भागवत हे ते कृष्ण जी के। कइसे? हाँ, देवी पुराण हे त माता मन के। ये दे, सबो मन हा अब वेद के रूप में, हाँ, कलयुग में हमन ला दर्शन देत हे। अब एकरे अनुसरण करके हे जीव आत्मा ला तरना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तब वेदे पुराण ह सहारा हे। अब इही हा भवसागर से बेड़ा पार लगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे बर तो अतका बड़ शिव पुराण के आयोजन हो। कइसे? त शिव जी प्रसन्न कामे हे? राम के नाम। राम बिना शिव जी अधूरा हे अउ शिव जी बिना राम अधूरा हे। एक दूसरे के संपूरा देवता। शिव जी के मंदिर जात हा त राम के नाम ले दे, शिव जी प्रसन्न हे। अउ राम जी के मंदिर जात हा त शिव जी के नाम ले दे, शिव जी प्रसन्न हे। एक दूसरे के संपूरक देवता हे। इमे भेद नहीं समझना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भेद समझत हन, एकरे सेती भगवान के प्राप्ति नहीं होत। कइसे? अब देवता एक हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आइए, ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आज शिव महापुराण के प्रारंभ कथा में आरंभ गोता लगाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। ये तरी दहन नहीं, हमला स्वर्ग जाना हे का? कैलाश। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। अउ हमर तो सौभाग्य हे दादा, जे बर रूख के खाल्हे में शिव पुराण बोले का अवसर मिलत हे। कइसे? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो नैमिषारण्य में, हाँ, सूत जी महाराज बइठे अउ शौनक ऋषि मन सब निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब महात्मा मन निवास करे हे। हाँ, नैमिषारण्य, हाँ, नैमिषारण्य कोन हे? तीर्थ हे, तीर्थ। अउ प्रयागराज ह तीर्थ के राजा हे, अउ नैमिषारण्य ह तीर्थ के मंत्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीर्थराज प्रयाग। कइसे? जतका तीर्थ हे नहीं, ओमे राजा कते हरे? प्रयाग। हाँ, सबो तीर्थ ल करे अउ प्रयाग नहीं गे नहीं, त तोर तीर्थ पूरा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो जगह झन जा, अउ प्रयागराज में चल दे, सबो तीर्थ के तोला पुण्य ह मिल जाही, तब राजा बने हो। अउ नैमिषारण्य ह मंत्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तो नैमिषारण्य ओकर नाम पहिली का रहिसे? निमिषार। हाँ। जब ये धरती ला हिरणाक्ष हा, है नी, नरक में बोर दिस नहीं, तो भगवान बरहा के अवतार लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बरहा भगवान अपन, हाँ, खीसा में ओला बोहो के निकालिस गे धरती ला। त राक्षस मन हा उही समुद्र तट में लाखों, हाँ, राक्षस मन खड़े होके बरहा भगवान के ओकर रस्ता रोकत रहिन, ये पृथ्वी काबर लेगबे कहे। भगवान कथे, "अरे, ये सब राक्षस मन मोला रोकत हे ता।" निमिष मात्र म उंकर मन के उद्धार कर दिस भगवान। निमिष मात्र में लाखों राक्षस मन के, है नी, ल मुक्ति दे दिस। निमिष काला कथे? ये आँखी एक घांव मुंदाथे तेला, एक घांव अइसे मुंद के उघारबे नी, वो एक निमिष, त ओकर नाम निमिषारण्य हो। अब बदलत बदलत अब नैमिषारण्य कहि दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उद्धार के जगह हे वो। हाँ, बरहा भगवान कई राक्षस के उद्धार करिस, एकरे सेती ओला नैमिषारण्य कथे। अउ आज भी संत महात्मा मन उहाँ भजन करत रहे, कीर्तन करत हे, माला जाप करत हे, हमर जीव के उद्धार तो हो जाही। एकर बरहा भगवान अवतार ले रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उही नैमिषारण्य में सूत जी महाराज बइठे हे, है नी? देख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कूलर पूजा करे के का हे? Hello, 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 treble कर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। तो सूत जी महाराज बइठे हे, अउ सूत जी बइठे रहय ना, तब कहे लगे, महाराज, ये कली काल में जीव के उद्धार कइसे होही? हे नी, कलयुग महापापी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, त एमे उद्धार कइसे होही? कहे, सुनव, हे नी, ये मृत्यु लोक के आदि देवता कोन हे? शंकर जी महाराज। सब देवता मन अपन अपन समय में राज करिन, अब ये मृत्यु लोक ले चल दिन, लेकिन शंकर जी वो तो आदि देवता हे, ये मृत्यु लोक के देवता हे वो। तब ये बात, आदि देव महाराज। अउ कैलाश कहाँ हे? मृत्यु लोक में ते। देवता मन सब देव लोक में रथे, लेकिन शंकर जी महाराज आज मृत्यु लोक में निवास करे। त आरती जय बड़ा देव सेवकी आरती हो। आरती जय बड़ा देव सेवकी आरती हो। ओ आरती जय बड़ा देव सेवकी आरती हो। आरती जय बड़ा देव सेवकी आरती हो। पान सुपारी धजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। पान सुपारी धजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। ओ मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। मन मंदिर में तुमको भोला निस दिन झूला झुलाऊं। आरती से सुबह हो सेवकी आरती हो। आरती जय बड़ा देव सेवकी आरती हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो मृत्यु लोक के देवता हे भोलेनाथ महाराज। अब कलयुग में जोन एकर चरित्र सुनही ना, तो ओला मुक्ति मिलही। ये अब सूत जी महाराज बताए लग गे, सब संत महात्मा मन ये बात ला सुनत हे, त वो कथा श्रवण करवाए लग गे। हाँ, शिव पुराण में सात संहिता हे, रुद्र संहिता से वायु संहिता तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन कर्म के वचन श्रवण करत हे कथा ला, हाँ, तो ओला मुक्ति प्रदान होही कलिकाल में। अब मुक्ति दाता तो शंकर जी हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ब्रह्मा जन्म देवैया, पालन पोषण करैया विष्णु जी, अब मुक्ति देथे संहार करैया कोन हे? शंकर जी महाराज। अउ जब तक शिव जी के शरण में नहीं जाबे, तब तक जीव ल मुक्ति मिले नहीं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये अउ जोन कथा श्रवण नहीं करे, अधर्म करही, ते मन कइसे होही महाराज? अइसे ही तब कहे लगे, ले सुनव, एक ठन बतात हंव कथा। तो सब महात्मा मन बइठ गे, अउ सूत जी महाराज कथा सुनाए लग गे। वास्कल नाम के ग्राम रहिस समुद्र तीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र तट में वास्कल नाम के ग्राम हे, अउ वास्कल ग्राम में एक ब्राह्मण निवास करे, ओकर नाम बिंदुक नाम के ब्राह्मण। अउ पत्नी कइसने हे? ओकर नाम हे चंचुला। प्रेम से बोल चंचुला मैया की जय। अब ब्राह्मण घर जरूर जनम धरिस, लेकिन कथा भागवत नहीं जाने। त कइसे हो गे वो बाम्हन ह दादा? नंबर 1 के जुआरी शराबी। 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 पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। एक काम, इधर आते हो का? तुमन ला कथों इधर खसको। अब इधर आ ना वो, अउ जगह वो मन नहीं ते मन बइठे होती। इधर आ तारी इधर, यहाँ कैमरा तीर ले आ। काबर जगह ल खइता करा। अब इधर डट के बइठो बहिनी, अउ वही ते मन ओती बइठी, पाछू दा। इधर खसक ना वो, लइका धरे तेला बता दे। ओला नहीं बनाथे। अब इधर आ, आगू डहर, ध्यान डट के बइठो। अब हमन पुराना आदमी ना, हमन तो अउ आगे हन मोरित में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ये भगवान के दया हो गे, शिव पुराण शुरू हो गे। ओ दारी 1-1 घंटा बर आए रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाम्हन रहिस ते कइसे रहिस दादा? ब्राह्मण घर जरूर जनम धरिस, लेकिन कथा भागवत नहीं जाने, वेद पुराण ल जानय नहीं, रात दिन मंद पिए, शराबी, जुआरी, पर नारीगामी होगे, ब्राह्मणी कहाय महाराज। ब्राह्मण घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते, त रात दिन मंद मउहा, रात कर दे दे ओला गा। ब्राह्मणी ला, हमको वेद पुराण के बात मत सुनाना। अब जे शराब मंद मउहा पीही ते काला वेद पुराण ल जानही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मारे गा गरु गाय सही मार में दरर गे। हाँ, परोसिन मन कहाय बहिनी, ये अजरहा बाम्हन कर झन रते वो, है नी? एको दिन मार में तोर प्राण ह निकल जाही। हाँ, ते मइके चल देते बहिनी। कथे नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के मैं नी जा सकंव। हाँ, ले, स्प्राइट ल पी देते। देखे, दई पहिली पीसे त टूरा ल एक कनी दिस। ता, हव, पहिली महतारी पी दिस ढक्का म ले जा। अब एक कनी बांची तेला ते पी दे रे कथे, हव। हव, बने करत हे, है नी, अब जादा कोटा ह दई के हे। लइका नानचन कोटा के ततकी एक ल ते पी ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, इसने पीथो ते मन सोच समझ के पिए करो मोर का। मैं देखथों तेला नी छोड़ंव मैं। ता, अउ घलघल ले डारही त अतकी म अतकी बांचिस गा। वो लइका ठगा गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा। तुमन बइठो, ओए। सखी मन, अभी नी नाचना हे, मैं नचाहूं ततका जन खड़े हो, अउ सट ले खड़े हो जाथे। गोबर चोट्टी हो। चुपे रहो, अभी कथा ल सुनो। नाचे के जुवार नाचहू बाद में। ता कथा ल बोलत रथे, भजन होथे, त बिल्कुल ये बानी ल पवित्र करव दाई हो। ये ताली ल बजाना हे, अउ एला उलाना हे। त कई झन के ये चलथे, ते नी चले। ये चलत हे, ते नी चल। तब कइसे बन? एला उलाव, एला बजाव। तब तो बानी अउ पानी पवित्र, तहू मन ददा मन बल कर। ये मन हिचकही नहीं ददा। ता मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा। तो बिंदुक नाम के ब्राह्मण रहय ते कथा भागवत नइ जानिस, शराबी, जुआरी, पर नारीगामी होगे, यहाँ तक के पत्नी घलोक त्याग दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कोई पाप नइ होही जेला नइ करिस होही गा। ता अउ उसने मंद मउहा पी के मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरबे त तो धर्मराज कर जाबेच करबे, यमराज कर पहुंचिस ना, त चित्रगुप्त ल कहे लगे यमराज, "ए चित्रगुप्त," कथे, "काय महाराज?" "ए बाम्हन का पाप करे हे रे?" हाँ, चित्रगुप्त कथे, "अइसे एको ठन पाप नइ होही महाराज, जेला ए बाम्हन नइ करे होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो पाप में लिप्त हे, त एक काम करो, एला पिचास योनि में डाल दो। अब पिचास बन जाय, भटकत रहय किहिस। तो ब्राह्मण रहिस तेला पिचास योनि में डाल दिस, अब भूख अउ प्यास में नहीं, विंध्याचल पर्वत में भटकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विंध्याचल पर्वत में पिचास योनि बना दिस हो। ये न भोजन के सुख हे, न पानी के सुख हे, भूख प्यास में भटके लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति साथ नइ दिही त नारी के स्वभाव के बिगड़ना। कइसे? जवानीपना म धोखा दे दिस पति हा, अत्याचारी होगे, शराबी होगे, जुआरी होगे, त पत्नी के आचरण तो बिगड़बे करही, पति साथ नइ दिही त। नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे। गृहस्थ जीवन में बंधत हो ना, तो गृहस्थ जीवन बड़ा अउ नाजुक जीवन हे, मैं बता देत हँव। एके झन खाय ठेंगरवा त तोला का चिंता हे? न खाय के चिंता, न सुते के चिंता। अउ शादी बर बिहाव होगे त, हैं? हाँ, फेयर एंड लवली लान, अइ नहीं, ओंठ चटकत हे तेकर बर अउ बोरो प्लस लान। ता एड़ी चटकत तेकर बर अउ कहीं कहीं लान। ये तमाशा हे। गृह कारज नाना जंजाला। पहिली जीवन अउ अब के जीवन में अब्बड़ अंतर हे। पहिली तो समर्पण भाव रहय जी। हाँ, दाई मन वो आय रहय ते मन कमाय बर आय रहय। एक दिन बइठ के नइ रहय बहिनी, उंकर घर के बहू। अउ अभी बहू मन रोज दिन बइठ के रथे, जीवन भर बइठ बइठ के। ये दे ल अइसे कर दे कबे त नइ सके दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी बहू आते मन सब बइठ बइठ के हे, अउ पहिली बहू मन एक दिन नइ बइठे, रोज बनी भूती करे। उसने समय रहिसे, अब मालिक के दया हे, तुंहर कृपा होगे, तुंहर ऊपर विशेष माता मन ऊपर, ता कोई प्रकार के मजबूरी नहीं हे, ना भूखमरी नहीं। अउ पहिली नइ जाते कमाय त काला खाते गा? हमर जानती बात हे, हमन तो खुदे सीला बिने जान। त सीला बिनन त मुर्रा चना खान, कहाँ पइसा? देन गा पइसा कथे, भगा भग दे, कहाँ पइसा? मार परे पइसा मांगथे ते। हाँ, ता भूखमरी रहिसे, साग पान बर पइसा नहीं, तोर कहाँ चना मुर्रा खाय बर पइसा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खान तब वो गच्चा खेलान, अइसे पइसा निकाले वाला, नहीं त अइसे बांटी खेलान, उमे जीतन ते भक्का लाड़ू खान। हाँ, बड़ भक्का लाड़ू। वो पूरा बाजार सिरा जातिस, फेर भक्का लाड़ू नइ सिराय। दोनों हाथ में धर रहा, एती धक्का खा, एती धक्का खा, वो भक्का लाड़ू खा। हाँ, न कोई प्रकार के टेंशन नहीं, न पेट बिगड़े, न कहीं शरीर बिगड़े। अब आजकल तो अइसे खई निकल गे, खात हे ते छाती डहर चघत। कइसे हो गया? कथे टूरा का पेट पिरात, हाँ, अउ पौपट खाबे। गैस गैस ला खाबे त छाती डहर नीचे आही। अउ छाती पिरही वाला बात नहीं हे, गैस हो जाथे नहीं, जेकर नहीं तेकर पिराथे। डॉक्टर कर जान ते, मोर पेट अब्बड़ पिरा, हाँ, तुम्हारा गैस बढ़ गया है कथे। मैं समझ गेंव एक दिन गा, अब पेट पिरही मतलब गैस बढ़ गे। एक दिन अउ गेंव डॉक्टर कर, छीस ओला कथे, वाह, मुड़ी अब्बड़ पिराथे महाराज मोर साहब, अइसे कथे, तोर गैस बढ़ गे। मैं केहेंव मुड़ी में घलो पिराथे। एक झन कथे मोर बाखा बाखा अब्बड़ पिराथे गा, वहू ल किहिस तोर गैसे बढ़ गे। मोर अब्बड़ गोड़ हाथ पिराथे बाबा, कथे तोरो गैस बढ़ गे। मैं केहेंव ये गैस ह कोन जनी का काल पीरा करथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गैस हो गे मतलब कोन जनी तोर का का पिरही तेकर कोई ठिकाना नहीं दादा। त वइसन चीजे ल मत खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो खाय के समय नहीं, पहिली एक बटकी बासी ल खान, बिहनिया ले बटकी में बासी अउ चुटकी में नून। एक बटकी बासी खाय बिहनिया ले कमाय। सुने रहेव ओमन ला शुगर होत रहिसे, धुन गैस बढ़त रहिसे ओकर, न नून ली लगे। हमन काली विचार करे हन, मीटिंग आत आत, काली बासी खाना हे रे, गर्मी बढ़ गे हे। हाँ, तुमन ला बता देत हंव, अभी रात के हमन खाबो ना, तहन भात ला बोर दे रहो। हमन काली नाश्ता नहीं करन, बासी धमकाना हे काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुरीद में, हाँ, हमरो सुरता रही, उहाँ बासी खाए हन भैया। से कहे, काली बासी धमकाबो, अब्बड़ गर्मी गर्मी लागत ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देव सील पीटा चटनी, सील में पीसे वाला अउ बासी, वो मिक्सी में पीस के मत मान। मोला नी सुहाय, घर के पीस दे हो तो ऊपर में गेजरा गा। मोला गुस्सा लागथे, ला थूक थूक आग दे हो का हो के एकला। वो तो सरी गेजरा अलग, पताल अलग, मिर्चा अलग, काला खाबे वाला। सील में पीसू ते मन दुहू सुने चटनी ला। सील पिटहा ला। जादा हो गे भुरका, है नी? भुरका चटनी। अब भुरका काला कथे कहे? कई झन बहू बेटी मन नी जाने। कइसे? हाँ, त पलपला मिर्चा ल डार दे। अब पलपला काला कथे कहे? अब गैस सिलेंडर में कहाँ पलपला गा? है नी, आगी जोरे हे ते ह लुठी ते बरत हे, आगी हे, लुठी ल बुझा देबे ते अंगरा हे, अउ कन्हो कन ल खोधरबे, त बुगुर बागर बरत रथे। आगी ह, अउ राख ह गरम रथे, उही पलपला हे, उही मिर्चा ल डार दे, सूखा मिर्चा ल सोज डार दे, ते अइसे अंटियाथे, वइसे। हाथ दहर आ जाही ओकर मुड़ी, एती मुड़ी रही, एती हो जाही। ओला निकाल अउ सील में नमक मिर्चा करके घसर दे, एक बटकी बासी सिरा जाही, फेर भुरका चटनी नी सिरा। ता एक कांवरा बासी खाओ, टीप जीभ में भुरका चटनी मढ़ा, वो जीभ ऊपर डहर चढ़ जाथे। ता गा, अइसे बात हे मुंह, अउ जेन मुंह बजाय नी आते, भुरका चटनी खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हमन छत्तीसगढ़िया ना, अउ छत्तीसगढ़िया मन के भोजन ह कभी बिगड़े नहीं दादा। साथी के शरीर घलोक नहीं बिगड़े, न तो धरम बिगड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। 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 हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ब्राह्मणी घलोक आचरण बिगड़ गे, चंचुला के पति मर गे नहीं, त ब्राह्मणी घलोक आचरण खराब हो गे गा। अब एक दिन ओकर मइके के मन आइन, हाँ, दीदी कथे, काय भैया, अब हमन ह गया जी जात हन वो, है नी, अब भांटो बीत गे, त ओकर श्राद्ध करवा देते, तहू हमर संग चल देते। अब का होही भैया, तुमन कहत हो, चल देबो। ए दे, गया जी चल दिस ओ। अउ गया जी गिस ओ, त उहाँ पिंडदान करवाइस, श्राद्ध करवाइस, अउ उहाँ शिव पुराण के कथा चलत रहा इसने। अउ शिव पुराण चलत हे, गया जी तेकर बइठ गे गा ब्राह्मणी। अउ पंडित देवता कहत रहा, देखव, है नी, नारी का आचरण बिगड़ गे तब रौरव नरक भोगना पड़थे। अगर पति का आचरण बिगड़ गे, पत्नी के रहत ले, तब ओला रौरव नरक भोगना पड़ही। ये अभी बात ला सुनिस तब तो पाप करे हे, अउ गलती करे हे, तेकर मन में भय हो जाही, मिही इसने गलती कर डारेंव, दई कइसे करंव? त कथा होइस तब पंडित देवता उठिस ना, त ओकर चरण ला पकड़ लिस, महाराज, अभी कहे हो ते बात ह, कथे, बेटी, वेद पुराण में वर्णन हे, है नी? अब वेदे ह भगवान के रूप हे, वो झूठा थोरे होही वो। हाँ, जे गलती करथे तेल, पाप करथे तेल भोगना पड़थे। अइसे किहिस नी, तब कहे लग गे, बाबा, त ये पाप ह हो गे हे, अब ये छूटही कइसे? कथे, बेटी, अभी शिव पुराण चलत, अब मन क्रम वचन से कथा ल जे श्रवण करही ना, त ओकर पाप के नाश हो जाथे। काबर? शिव जी कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथा हे। अइसे किहिस तब तो कहे लग गे ओकर भाई दई मन ला, कथे, ले तुमन घर जाव भैया, अब मैं इहिंचे शिव पुराण कथा श्रवण करूं। अब ले बहिनी, अब तोर मन हे सुन, बइठ गे। रुद्र संहिता से वायु संहिता तक कथा चले लग गे, मन क्रम वचन से कथा श्रवण करे लग गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी मन क्रम वचन, मन क्रम वचन, अउ छाड़ी चतुराई, छाड़ी चतुराई। भजत कृपा, जय हो। भजत कृपा करिहैं रघुराई, करिहैं रघुराई। भजत कृपा, भजत कृपा करिहैं रघुराई। करिहैं रघुराई। आए हन त जाए बर हे काली, ए जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली। कई झन मन तो उसने मत करो, मोला डर लाग। ये लीले लो, हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुआन थे। उसने मत करो दाई हो, ताली बजाना। अभी तो आज शुरू हे, अभी तो बाँचे हे चार दिन। फिर वो ओतका दिन के हाथ में कोन जनी वो कइसे करही, हे नी? सब ला ताली बजाना हे, जागरूक बनो। कथा में आए हस त कथा श्रवण करत हस तो हृदय में आए, तब तो कथा में आनंद रही रे भाई। त आए हो त भजन करो। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे सुंदर। कथा श्रवण करिस हे तो मन के विकार रहय ते नाश होगे, अउ जनम धरे ते मरबे करही ददा। अउ कथा श्रवण करिस हे शिव महापुराण के ना, तो ब्राह्मणी मुक्ति होगे, अउ कहाँ चल दिस वो? पार्वती मैया के दासी बन गे। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। पार्वती मैया के सेविका बन गे। हाँ, त ओकरे मुड़ कान कोरत हे, कपड़ा लत्ता साफ कर। माता के सेवा करना कोई मामूली बात हे? त ओकरे दासी बन गे ददा। मैं हूँ दासी तेरी दासी हे। मैं हूँ दासी तेरी दासी हे। सुन ले बिनती मेरी दासी हे। सुन ले बिनती मेरी दासी हे। माता के सेवा करे लग गे आदि शक्ति के। अउ चंचुला हा शिव पुराण कथा श्रवण करिस हे ना, ते देवी के शरण में चल दिस, माता के सेवा करे लग गे, ओकर बाल बनाए, गजरा गूंथे, माता के श्रृंगार करत हे। भाई, माता के सेवा करना कोई मामूली हे नहीं, सौभाग्य रही तब वो चंचुला माता पार्वती के सेविका बन के कैलाश पर्वत चल दिस। त गा, हे नहीं, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे हो मालिन के ओ डेहरी फूल गजरा। कोने माई बर अजरा वो गजरा, कोने माई बर हारे। जय हो। कोने माई बर अजरा वो गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर अजरा वो गजरा। ताली बजाना हे सब ला। जे नी बजही ना, नी बजही ते उलंडही। मैं नरिहर मढ़ा के आए हूँ हाल। देख दई, तोरे गाँव आए हूँ दई, अब तिही जान कहिता। अब मोर तो देवी इच्छा, मोर इष्ट हे। कइसे? ये दे। संगे संग रथे, लीन आनबे त जर बुखार धरा देथे मोला। हाँ, मोला कहाँ लेगबे रे कही। त, हाँ, देवी के कृपा हे। हाँ, ओकरे सहारा चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए।